भैया एगो संदेशवा आहे भेजतानिया होए भैया एगो संदेशवा नहीं बाड़े होए भैया चनवा बतसवा आहे नहीं बाड़े होए भैया रेंगनी के कटवा हो आहे नहीं बाड़िया होए भैया रेंगनी के कटवा हो हौसले अपना भैया भेजले संदेशवा हो आहे हम ले आई बहिनी चनवा बतसवा हो आहे हम ले आई बहिनी